नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के एक नया ब्लॉग वीडियो में आप सब झन के स्वागत हे। त संगवारी हो, अभी तक हमर चैनल ला ना लाइक अउ सब्सक्राइब नइ करे हो, त सबसे पहले हमर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब कर देव अउ ज़्यादा से ज़्यादा ना अपन संगी संगवारी मन करा शेयर करे बर बिल्कुल झन भूलो। त संगवारी हो, अभी मैं यहाँ हमर गाँव के मैदान में देख सकथो संगवारी हो, बहुत ज़्यादा हवा करत हाबे और अभी तो स्कूल वाला मन के जो है छुट्टी हो गए हाबे। तुमन ला एक घाव स्कूल ला दिखाए के कोशिश कर। संगवारी हो, देख सकथो हमर गांव के स्कूल कुछ इस प्रकार से हाबे। त हमन संगवारी हो, अभी मैं ह घर जात हाबो, काबर कि कुछ काम पड़ गए हाबे घर में, तेकर सेती मैं घर जात हूँ। त देख सकथो, ये हरे हमर गांव के मंदिर, कुछ इस प्रकार से हाबे। संगवारी हो, हमर गांव के एक बार भ्रमण करा देथन, कैसे हे तेला बताहूँ हमर गांव ह, त वीडियो पे बने रहो। संगवारी हो, माँ ह मगरलोड गे हाबे, त माँ के कुछ कागजात भूल गए हाबे, त मैं ओकर का व्हाट्सएप करहूँ, तेला खोजत हाबो। मिलिस पापा? नहीं। काला खोजत हन? है? हेला का? मतदाता? मतदाता हेला। केदे वाला हरे? नहीं है में। नहीं है? ते वाला में होही ये मन में। केदे वाला में? अरे यार, वो में नहीं है बोला, ते मच्छी। एकरा एला। त वो बड़ा कन हाबे, यहाँ दे। अरे, वो में नहीं है रे, नहीं। वो में। जेमे रही, तेमे रही का। समझस नहीं। त मैं जानत हूँ ना होगा, भड़कथस एकदम। एकदमच भड़कथस भाई। अभी मैं बाड़ी तरफ हाबो, और यहाँ दे जाम मस्त पाके हाबे, खाए बर टोरथों संगवारी हो, त वीडियो पे बने रहो। देख सकथो कुछ इस प्रकार से है। यहाँ दे पूरा खिला विला हावे गा लकड़ी मन में गा, चप्पल नहीं पहिने, चघत नहीं बनत हे। जय भगवान। चघत नहीं बनत संगवारी हो। नहान नहावे आवा मन जाम मन ह। ये दे। देख सकथो संगवारी हो, कुछ इस प्रकार से वो दिखत नहीं है जाम ह। और कहाँ है? यहू कच्चा है। और यह हरे कुआं, देख सकथो कुछ इस प्रकार से हाबे। और फूल बहुत अच्छा दिखथे संगवारी हो, बहुत अच्छा दिखथे, फूले रथे त मस्त। और ये हरे हमर आमा पेड़, देख सकथो एक ठक फड़े हाबे, ले देखो दिखत ना, एक दू ठक दिखत होही, एक ठक दिखत संगवारी हो। तो बहुत स्वादिष्ट हबे जाम ह, खा के देखथो, मस्त है। तो वाहदे वाला जाम ल देख, कई मस्त, मस्त मीठ होथे संगवारी हो, पकोबे त। त संगवारी हो, ये वाला जो घर दिखत हे ना, ये हरे मोर बड़े पापा के घर, और ये भी दिखत हेबे ना, ये हरे मोर भैया मन के घर, यानी कि बड़े पापा के ओकर बेटा मन के घर हरे। और ये सामने भी दिखत हबे ना, वो भी मोर भैया के घर हरे। ये हरे मोर घर, कुछ इस प्रकार से हाबे। देख, छत में चघत हाबो। तो संगवारी हो, देख सकथो, बहुत ज़्यादा हवा करत हाबे। और आज ना हमर गांव के बाजार हवे संगवारी हो, देख सकथो कुछ इस प्रकार से हाबे। और हमर जस्ट छत के ओकर बगल में ही आमा पेड़ हाबे। देख सकथो संगवारी हो, बहुत ज़्यादा हवा करत हाबे। और एक बार पीछे के भी आप मन ला दिखाए के कोशिश करथों। आज हमर गांव के बाजार हवे। देख सकथो संगवारी हो, बैठत हाबे बाजार करे बर बेचैया मन ह, कुछ इस प्रकार से देख सकथो। संगवारी हो, हमन अभी हमन जात हाबन हमर गांव के बाजार। नहा के भैया मन संग जात हन संगवारी हो बाजार, देख सकथो। टमाटर 2 किलो में 50। जय जोहार। राम राम, जय जोहार। अबे तो काले वथस। छाटे ल लागो। अच्छा, छाटे ल लागो। ब्लॉग बना, देख तो। का बना दो? संगवारी हो, ये जे आहे, बेद भैया सामान ले ला। अउ झोला ले हे, प्रभात ला धरा दे। प्रभात ला धरा दे। ये संगवारी हो, छांटत हन हमन ह, देख सकथो। ये दे बड़े भैया भर, कैसे भैया? हाँ, 20 रुपया किलो हे कथे। कतका रुपया किलो हे? ये तो पाछू तनी प्याज हवे। 4 दिन हो गए रखे मोला। 5 दिन तक हो गए। नहीं, नहीं, यार, बेदू रखे। तो सुनाई में गड़बड़ रहिस लेकिन। कैसे बेदू? भाई, बने बने डालो भाई। वाह। धनिया, मिर्चा, नींबू, अदरक 10। और धनिया, मिर्चा, नींबू, अदरक 10 में, 10 में। एला ऊंचे रखबे दुकान में। अरे, एक ठा देखा तो पहली। हाँ, हो जाए। धनिया, मिर्चा, नींबू, अदरक 10। जाबे। एक जन यहाँ।